नमस्कार प्रणाम बा सबके। हम शिवम गुप्ता आज मनोज चौबे जी के माध्यम से लोक गायन फेसबुक के ऑफिशियल पेज पर एगो नवरात्र के गीत लेके आ रहा बानी। आशा बा कि आप लोग को पसंद आई। एक जानी बाड़ी अपना आदमी के फोन करके कहतारी, भैया का कहतारी, अरे असो नवरात्र में आ बोलाई बाकी नाई बा, अरे राजाऊ थामे आ जइबा कि ना जइबा। आगे के बा भैया, आई हसो नवरात्र में बोलाई बाकी नाई बा। और देखी भैया, और क्या कह दिया का, अजिया घबराला कैसे आ जाई हम अकेला, आ भीड़िया से भरल होई उहाँ के मेला। अजिया घबराला और कहतिया का, अरे बतिया हमार मानो ना तो अरे पाछे पछतैबा, आए रजऊ थामे आ जइबा कि ना जइबा। बतिया हमार मानो ना तो कहतिया का, अरे उन्हीं के सेवक हमें असगरो जहानवा, आ पूरा क के देली माई सब कर आ उन्हीं के सेवक हमें
पूरा कोई देवी माई सब मरया अरे उनका कृपा से होई जिंदगी में उत्पाई कि मई हर वाली मैया के अबा महिमा महान हो शिवम शिवनाथ गावे माई के गुणगान हो मई हर